देख ना रे माई, हमेशा लड़ाई झगड़ा करत हवन, हमेशा कहत हवन कि दूसर शादी करके लिया के आ जाए। बताओ तो में लइका फैका नहीं होत हमार, तो हमार का गलती बाटे? हमरा तो कुछ नहीं के बुझात कि का करियन का ना। बताओ कि दूसर शादी कर लियन तो हमरा जिंदगी के का होखी? हमेशा दिन रात ताना देत रहतड़न। हाँ, अपन गलती ना कहीं डॉक्टरी में दिखावत हो ना उधर से दिखावत हो ना अपने का रे 24 घंटा माइये से बतियावत रहतरी हैं? तोरा और काम नहीं के जब देखा जब करे तर मोबाइल लागले रहताटे। घर के काम होको चाहे न थोको ए माई होय बतिया, ए माई हो बतिया करतब कमाई निमन कइले रहतु ना त ई आज दिन देखे के ना पड़ी। तो रौरे समझ जेतिनु त माई से कहे के ना छछुर पड़ी। काई की लाजे ना लागेला जवाब देबे में। तर चल जता कि ना ने के बुझत कि बुढ़िया चाय ने के पीले चाय चाय पिए के बेरा भेल लिया के देई हैं? हरे ठनियर भइल बड़ू खा पी के त कहां से पैदा होई लइका हैं? अरे माई से माईए बुझाता कि जन्मा के दे देई। अरे कइले कबू नहीं हरा में ओसन करतब कमाई तब ना आज ई दिन देखतारू न त ई दिन देखे के ना पड़ी। जे निमन काम करे लोग के भगवान दे देबे लन, ठीक है ना? देखा बंदरा तू टेंशन मत ल, ई बच्चा ना होखे के ई बहाना है। जब तक ले ओकरा से तलाक ना लेनी तब तक ले बियाह ना कइली। एगो ई नाटक करतनी हमनी का आ घर में पता ना होके के चाही कि हमनी का बियाह नहीं खी जा कइले। का कहता हूं? ठीक बाला, जैसे आप कहीं वैसे ही। और हाँ, तलाक जहिया ले ले तू हमरा के भूल त ना न जेबू। काहे ऐसे कहत हो? काहे हम तो के भूलब? ना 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 ऐसन लागता। तोरा प्यार के चलते हम कहां से का करत नहीं। झूठा नाटक करे के भी हम ही तैयार हो गल बानी शादी के। अच्छा अच्छा अच्छा, विश्वास बा रानी तहरा पर, ठीक बा ना? अब चलो सीधे घरे। देखा ये हमार मड़ई का माई, ए माई। क्यों नहीं खलो को? अरे केने बाड़ू? अरे तोरा तो हम मुंह देखल ना चाहिला रे माई। अरे तू केने बाड़ी रे? कहीं नहीं जी रहुआ। अरे हमरा तो पते ना रहे कि धमकी देते एक दिन हकीकत में ही दिन दिखा दे। कह दिन ये सब झूठ माई तू केने बाड़ी रे माई? अरे बबुआ पता ले किया गइलो? अरे के माई के गोड़ लागे। काहे में मम्मी जी कहले रहते जे खुश रहा दूधे नहा पुते पाला जल्दी हमरा के नाती खिलावे के। अब मम्मी जी देखी समझाई ना कुछ हमार क्या हटा है माई हटा तो रोवते जिंदगी जाई। बढ़िया ना कइलस हैं? तोरा से जब एगो छुछुनर नहीं के पैदा हो सकत तो तोरा रोवला गावला में कुछ बारे। तोरा तो खुश होके के चाहिए रे हर जइया कि हमर आइल बिया वंश बढ़ाई हैं? खुशी खुशी तोरा घर में लेके जाए के चाहिए। चल बाबू घर में पहले तो तोरा बतावे के चाहिए। बताओ कुल तैयारी क के धइले रहती। माई तोरा के बताईती तो हई हई मोली जान ना जाई तो। ओकरा से का होत हो? चलो कनी घर में चल। है जी चल ए जी कहबू तो। अरे कहां घर में रे? घर में कहां रे बाबूआ? हे भगवान जी, का कोई नहीं हमरा साथे। अरे ई काहे नहीं के मम्मी जी के समझ में आवत। ए बबुआ कहाँ से इतना बढ़िया मेहरारू खोज के रखले रहली हरिए हैं? ए माई ई तो कुछ दिन का प्यार रहला और हमरा डर लागता कि ओकरा माई बाबू के पता चल जी ना तो पुलिस थाना पकड़ के लेके चाहिए हमनी के। सुन ई तो बात सही कहत रे। आ सुन ना, हम कनिया के बोला के आ समझा बुझा देतनी आ एकरा के बोला के हम कह देतनी कि जब तोरा से लड़का पैदा होखबे ना करी, जब हमार बेटा तोरा से खुशे नहीं के तो तोरा इधर रहला ना रहला से का फायदा बाटे? हाता ना हमार सुगर पर तो ही बियर एकरा चलते ओकर हम जान न मार देब रे। अभी जानत नहीं क्या हमरा के? ए माई तोरी ऊपर बाटे, तोरा पर विश्वास कइले बानी। चल माई जब जिंदा भी है तो बेटा के का इतना चिंता फिक्र कइला के जरूरत ठीक बा बाटे? माई। हाँ ठीक बा, जा तू अपन निश्चिंत रह। कन्या आता ना तो सुघर बाड़ू ना, हम तो सोच भी नहीं सकत रही कि हमार बेटा तोहरा के खोजले कैसी बाटे। का कही हम तो तोहरा के देखिए कि हमार पेट भर जाता टे। जान जा ठीक बा कन्या, खुश रहा भगवान जोड़ुआ लड़का दे कि हम बैठ के दुल्हन के खिलाई। कितना ही मेहरारू ठीक अरे है। तू ओकरा से पहले यही कन्या के लेके आई रहते। आ सुन ना, हम खाना मांगम कन्या, तू जा घर में जा। जो कहाँ से जात रहले ह जो जाके और अपन देख काम कर। ले जब हम सुतल रही नहा धो के सबसे पहले हमार गोड़ लागल। हाँ हाँ तब तोरा के गोड़ लगल सिया। माई
तनी जा तनी गौवा में कुछ काम बाटे जा दीपक के घर आवा जा को के आवा उ काम जा निश्चिंत रह एकदम सने ठीक बा हाँ। मैं गोड़ लगा तनी रे मैं कुछ कहा हो पतो संस्कारी भी त में बेटो संस्कारिए हो गइल बा इहे कहाला कि निमन ना के संगे रहला पर निमने गुण आदमी सीखेला कहां बाड़ी रे करे खेलनी काम जी बुझाता कि ना चिल्ला के पड़ता टे सुन हे जे बैठ अरे हे जे बैठा ना सोच तर कि एथु जोड़ा लगा के बैठी सुन लेने तोरा अपनी मन से खुद सोचे के चाहिए कि जब हमार मरद हमरा से खुशे नहीं के त हमारा रहला में जा का एथु बाटे तोरा नहीं के बुझात देख ले कोनो दिमाग लगाओ ना त अपनी माई बाप से कह के तलाक एथु को ले ठीक ना काहे से के तोरी रहला ना रहला से जा कोनो एथु नहीं के जब मम्मी जी का को जब तू एगो वंश के जन्म नहीं दे सकत त तोरा ये जे धरती पर जियल धिरकारे ना बाटे रे हैं तोरे जगह में हम रहती त कहिए चूरा भर पानी में डूब के मर जैती का कही मम्मी जी हम तो इतना अभागिन बनी कि मौत नहीं के होत हमरा वो तो ऐसा आदमी के ना आवेला मौत जब ली तो जहर खा के मुंह के पड़ेला ना त लेके भागे के पड़ेला केहू के ठीक बाटे ना सुना ले ना का कहनी हां माई बाप से अपनी कह के तलाक ले लो ठीक ना हे भगवान जी अगर कौना जन्म के बदला निकाला तनी हमरा से हमरा तो कुछ समझ में नहीं के आवत अरे लोग मजाक भी करेला अपना पत्नी से तो वो बर्दाश्त ना करेले हेलो गोला के तनी माई ना ना हम रोवत नहीं थे वो कहा ना कि हम एजा से अब घरे आवत नहीं तारा मेरी का बताई माई की का भइल जवन सोच लेना नहीं हुए हमरा संगे भइल या कि हमेशा धमकी देत रही ना कि शादी कर ले शादी करके घर में लिया भी देनी माई और हमरा के हमेशा कहते नहीं जा कि तू चल जा घर से भाग जा तू हमरा के तलाक दे दे माई तू ही नु कहले बाड़ू कि पति के खुशी में ही पत्नी के खुशी होला अब तो सब कुछ त्याग देनी माई हमरा कुछ समझ में नहीं क्या हम जाए का ऐसे हम आवत नहीं माई आवत नहीं अरे ई तो सत भतरी जब देखा जब काली देखा काना में डाल के फाड़ देबे काना ना रहिए ना बतिएबू जलू कि नहीं खाना बनावे के बेरा निके भइल रे करे कब खाना खाई बनावत नहीं मम्मी जी तोर माई मर गेल बेकी रो बतारी हैं मम्मी जी ऐसे आंसू चुआत रह तोर नेटा पटा चिवा के बना देबू कहबो कि बन गइल हैं हमर माई मर जाए रोबो मत ना इंचा देत ना फाड़ देब तोर मंगिया अबे जल्दी कि नहीं अरे सत भतरी तलाक कब देबी रे हैं तलाक हां दिन धर तरु दिन सब हम- काओ बाप कटनु हम अपना भैया से मंगवा ले लेबै तलाक के अरे पेपर हो ये से तू करे बड़ी रे करे तोरा चटपट कोनो काम नहीं है बुझात करे के को के जैसे जल्दी जाई हाँ हैं मम्मी जी हम जल्दी चल जाए मेरे घर से घर आके हमर बर्बाद कर तलाक दिहलू के पेपर चाहिए हां रे हमरा के तलाक के पेपर चाहिए रुकिए हम लाके देते हमर बेटा जब खुश ना रही त तू रह के का करबिए जा हैं खाली रहबो खा के चरबिए खतिन के बबुआ अरे माई तलाक देतिए रे दे दिया ओ गोल घर में पेपर लियावे लेकिन माई हमरा तो डर लागता साइन करी तब न को रही खातिर गोल है सुत्ता वाला हम दो चार झपड़ खींच के मार देनी देख माई हमरा डर रोवाते त मार नेटा चुवावत हमके ई डर लागता न कि ना खइले बानी ना नहिले बानी कैसे हे हम कोनिया बैठा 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 कोनिया अब शुभ काम में देरी नहीं खे जान जा उठा ले झटपट अरे हम एक बन जा हम तारा के कुछ बोले वाला बानी हां तना हमर कहते नो चली जा सुगर खा ली पतो। जा आज बनल बा पूरी सब्जी पूरी सब्जी खाए में वही खुशी में जब तलाक देके दुआरी से एंट्री बाहर मार दी तो देवे खातिर तैयार हो गइली ना तोहरे के डराया ना ला जाए के बाटे ठीक बा ना तब का काटे हां ले तलाक के पेपर साइन कर दिलू हाँ मैं अब समझ सुन गई नहीं। अब खेलानी गा नैहर अपनी जातरी अगर थाना फौजदारी आ गई पुलिस तो उहनी से का कहबी आपन कमी निकलिए हमनी के बड़ाई करिए
ठीक बा ना? कहिए कि सास के मर्द के मारत जारत हम रही, उ लोग नीमन रही जा, हम ससुरा में छाक छकैले रही। माई ठीक बा भाभी जी। ई तू का कहत रही? हम तलाक खातिर साइन ना करब। ना ना, हम साइन ना करब। जब हमारा खातिर ई गलत बन सकेले तो हम एकरा खातिर काहे ना हम कुछ कर जाई। अरे हई केतना बदलत है भगवान, हे भगवान, हम कभी सोचले ना रही। हई देखा कैसे हई है सात भातारा रे दादा, एकरी संगे संगे हयो बदल गई। अरे तोरा के बेटा ना चाही रे? ना ना माई, हमरा के लइका ना, हमके मेहरारूए चाहिए। हे भगवान, हमके बाप नइखे बने के। तू हमसे झूठ मूठ के नौटंकी कैले रहलो? हां, अभी तक ले खूब वादा कइलो कि ओकरा के निकाल दे घर में से, तलाक दे दे, हम बियाह सुनत करो। नहीं। तो कहां से तारा बियाह कइले बनी? हैं? नाटके ना रहल सब। हे भगवान, ई का हो रहल तू बा काहे बीच खातिर में? कइला? उनके घर में से निकालाई खातिर नु कइला, त काहे नहीं निकालत? काहे देखा? मैं आवता? चुप रह, फालतू बकवास ना सुननी। मम्मी जी हमार जैसे बाड़ी वैसे बाड़ी हमार पत्नी। हम कहत नहीं, इतना दिन से तरवा से ना कहत रहे। अरे हम काहे सुनत नहीं, का देखो तनी, हे ये भगवान। दूसरा लड़के के चलते हमरा मेरे कबो सुतल बैठल लड़की हम सुतिए ने तैया के सुजत रहे होने और अरे तई बीच में ई पुआ का पाकत रहे दादा, ई बीच में कुछ और ही होता टे, सुनत नहीं कुछ और ही। भगवान, मतलब कि सारा सर गलती है नतिया में। कौन खेला हो रहल बाटे ई नतिया? देखी हमसे ही शादी ना करे, बस हमसे प्यार करतो ना। शादी से पहले कहलन होगी कि तलाक तलाक दे के आ झूठा इंजा लगन कि बाजी नहीं हवे, हम तो से बियाह कर ले। ई दूधू को लड़किन के जीवन है बर्बाद करत नतिया। आई अपन गलती नहीं के कहत, बतावा। इलाज लहाजा कुछ कहत नहीं कि नहीं है, कुछ कहत आ गलती एकरा के देथ करत नतिया करे। नतिया तो के चुप कर माई, भगवान माफ ना कर। चुप कर। तलाक वाला कुछ ना, तुम जो सोचताड़ी सब ठीक बाटे। ये दोनों के हम रखब, एगो घर वाली तो एगो बाहर वाली के। बाहर वाली ना रहो, ना ना ना, तू घरे वाली रहबू। हम तारे संग ही ना रहो, हम जातन तारे के छोड़ के। अरे ए बंदा प्यार हो। भगवान, ई क्या हुआ? घर में आफत भी पता आ गया है।